मुन्ना भाई एमबीबीएस, मुन्ना भाई एमबीबीएस। मुन्ना भाई का चल गया चक्कर रे। सही है भिड़ू। कर दे दिल तेरा क्रैक, क्रैक, क्रैक। मैं आयुर्वेदिक के सुप्रसिद्ध डॉक्टर हूँ। मोर नाम है रोगहा डॉक्टर। बड़े बड़े मरीज मन के मैं पिपरमेंट अउ लॉलीपॉप खवा के इलाज करथंव। एमा कोई शंका के बात नहीं है। मैं बिना ऑपरेशन के प्लास्टिक सर्जरी कर देथंव। डॉक्टर साहब। हाँ, हाँ, बता, का बीमारी देख तोला? तो मोला एकदम सुखा गे हवं। ऐसे का? ऐसे। मसंजली गोबर आयुर्वेदिक के चमत्कार। मैं देत हंव दवाई, तेला एक चोता गोबर में मिला के पीबे, हाँ। बन जाही तोर बॉडी मसलदार। हाँ, 2 दिन में। एक बात है, पीछे घूम थोड़ा, इंजेक्शन देहां तोला, डराबे थोड़े? नहीं डरांव। नहीं डराय? हाँ, कर। देख के देबे। चिल्लाबे मत। अरे, मैं तोला सुई देत रहेंव, त काबर मोला मार दे? कस के हुदर दे रे। कस के पिरा डॉक्टर। ऐसे का? हाँ, तो फिर मैं तोला ना लॉलीपॉप देत हंव। एल धर, दिन भर चुहकबे एला। हाँ। ऐसने का डॉक्टर? हाँ। तोर तबीयत ना जल्दी ठीक होही। अउ तोर बर अउ रात के देत हंव, ए दे लॉलीपॉप, अब एला रात के चुहकबे। अब बिहनिया आके मोर करा बताबे कैसे लगिस तेला। हाँ? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। जा, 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 जा। डॉक्टर साहब, मोर पेचिस होत हे। तोला पेचिस होत हे? बैठ, बैठ, एकर इलाज है मोर पास। हाँ। के दिन होगे तोला पेचिस होय? 2 दिन। 2 दिन होगे। के बार गए हे तैं कोटना में? गए हों, हाँ, 10। अरे, मतलब सेफ्टी में कहत हंव। 10 खइत गए हों। 10 खइत? हाँ। तबे तोर हाथ गोड़ ह जवाब देत हे। हाँ। तोर बिहाव होगे बेटा? साले, नहीं तो मोर पेचिस होत हे अउ तोर बिहाव सुझे हे। मैं तोला दामाद बनाहूं रे बेटा। हाँ? मजाक नहीं करत हंव। पहले बैठ, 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 बैठ। पतरा एकदम से हवा कार्बन डाइऑक्साइड छोड़ दी। बैठ। देख के, ए दे, मैं तोला मसंजली आयुर्वेदिक गोबर दवाई देत हंव। गाय के एक गिलास मूत ला कटोरी मिला के 2 चम्मच शक्कर मिला लेबे। अब पीबे ना, त तोर शरीर के जतका प्रॉब्लम है ना, समस्या सब सिरा जाही, खतम हो जाही। हाँ। कल फिर आबे तैं। कैसे लगिस बताबे मोला। जा, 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 जल्दी जा, जल्दी खा ले। गर्मी म आमा घलो पचपचा के घोला गे। गर्मी म आमा घलो पचपचा के घोला गे। मझनिया का निकले त मोर कुल्हा घलो भुजा गे। का हो गे मोला डॉक्टर दुबरा गे हंव गा। कल सूजी लगा रहे कस के पीरा गे गा। मोर रहते हुए तोला का चिंता है? बस जे पिरात हे डॉक्टर मोर कुला। बस जब पिरात मौसम दिखत हे। वो लॉलीपॉप दे रहे ना दो। हाँ। ते एक ठा चुहके पाए रहे। हाँ। दूसरा निकाले रहे चुहकहूं कहिके। हाँ। ओला मोर डौकी हे चुहक। साले, एकर इज्जत के सवाल हे, एकर डौकी हे, रात भर चुहक दिस। अब तोला हैया से मारा साले।